बताओ करी के अरे सारा एगो बांस कटी है तो एकरा में एगो ना 3 गो बांस कट ले 2 गो फालतू। बताओ ये आजकल गांव में ना देहल ठीक नहीं है ये से ना कि देख कहत रहा कुछ और आ करत से कुछ और दम सनका के हमरा के रखत आज के बाद बांस उस कोई के ना दे आए हमारा। हम बताओ हम चल गए नहीं बाजार तो ई साला मैं काट काट के करा के बिचवा में के ठूल कट ले। ए बाबूजी अरे बांस खते हलक भाई का गो बांस हो में देखो रुको देखो तो अरे ससुर के नाती बांस है आ कि कोनो पेड़ में के टहंगी है लकड़ी। अरे हमारा पूछला कि बांस आवे अरे जाए बहुरा हमारा ना खानदान में हम जाने कि तू चन्हा के निकलवा चन्हा के ना बुढ़वा के निकल गेला हमार शान जमा रहे कि मोछ ऊपर रह के चला ना मोछ नीचे के चले के पड़ी हमारा। हमार मोछ तार मोछ धरबा के मोछ ऊपर रखबो आय मैं झर गइल केन कमल पाउडर क्रीम लगावनी हम साला मैं झर गइल त केकरा के देल रहा कि काट के ले गइल तहार। अरे राम पे सवा के रे कनी की एगो बांस ले जे तो 2 गो बांस काट ले बा। ए तो जाना तर 2 गो काहे काट ले बा और थी में 2 गो बांस लागेला ना तो एगो बांस और क्या कौन कटले है। अच्छा 3 गो कट गेल हां एगो करे तो 2 गो कटले बा। अरे तो एगो हम दे देल रहनी ओकरे कुल घरे साख मार के भइल वाला है तू ही मालिक हवा घर के तारा पूछ लेला नो कि केगो के ले गेल बाटे ताके हाला करता रह झूठो के खूंटी में आई बस सवार में काहे ना हाला करी गजबे हां काहे ना करी आय पानी जब हम लगौले रही ना जब छोट रही तबे के लगौले त देख ले बुढ़ा गेल तब वही बुढ़ा लेके अब हररी आइल बा तू बुढ़ा जे ना तब वही हररी आई रही। अच्छा जाए तो चलो घर चलो छोड़ हम आई देल रहनी है एगो बात ले चले घरवा चूल्हा में लाग जाई। हां ठीक कहत रह रोला तो हम जानी कि एक हती हाला कल बड़ा हां एक खात गई बांस चल सनका के रख देले बाटे। हेलो गोड़ लगत नहीं माई। हाँ ठीक है न बानी और सब बताओ। हाँ वो खैले पियले निकाह करे के बा कैले ही ना बड़ू मार निमन घर में हमारे बियाह शादी लागत के हमारा के अपन हाथे पे लेकर ढोवत न सन ना दोषी तो हमार कर में नु हई तू लोग थोड़े ना दोषी हो कबू लेके भाग जाए के अगर ओकर संग कुछ होई तो कबू जाके बचिया तोर पसंद रहे आ तो लोग के पसंद के कैला के बावजूद अगर कुछ होई तो कबू जाके बचिया तार किस्मते में रहे दुनूर से तो हमनिया के दोषी बानी जा बोला जाए ना चल जाए तो कोनो बात नहीं खे। हाँ पापा कहाँ गइल हम अच्छा खैले हूँ। हाँ का करबू हो हर ले भटक कहीं के ना बा भूत तो बनिए गइल बानी हम नाही उ हम का बताई घर द्वार के हाल चाल जौन बा तौन ठीक बा लेकिन तू लोग जौन करू तौन ठीक करू अब हम करब तौन ठीके करब ठीक नु। हाँ जौन हम करब तुम देखे लायक ना रही इतना तो याद रखिए मर्यादा में हमारा उतने बढ़ रहेला जितना आवेला ठीक नु। तो हम का कर दुनिया के हम ठेका लेके धैले बनी का। हाँ तो हमारा नहीं पता हवे के करा के। अच्छा ठीक है जा पापा खाना दे दो तब बाद में बतेब तारा से ठीक है। ए इधर आओ बोलो इधर आई अयो माई कमरिया हां पाची चलत रहल ह ले नहीं है कि लावना होना लागी अपन खाना पीना कुछ बनी लावना लगी आई हाथ टूट गइल बाटे ठीक बाटे त गई ई कुल का है घर में कचड़ा। अरे कचड़ा ना लावना लागी तब ना खाना पीना बनी गैस वस बा होइए ना त मन लगे तो रुपया पैसा नहीं खे टुकर मरो लोगन आए हेतना हमर बाप दहेज दिहलस लाले तो 3 लाख रुपया सोना के सिकड़ी एगो गाड़ी आए सोनवा के सिकड़िया तो काट ले बड़ा सा नहीं खे कर देने तू ही रख ले बड़ी नाटक करब रुआ आए गैस वस पे खाना बनाई ठीक नु हम ना खाई पके जरल खाना ले इतना महंगाई में गैस आई कहां से रुपया कैसे रखा गई जेब में कैसे रखा गई है घर लगा के घर में आग लागल बाटे घर में। अच्छा दहेजवा देल बड़ बाबू ऐसे गरमा तोड़ ना काहे ना गरमाए दहेज देवल कोनो कम बात ह का आ जेकरा भरी रही उहे न दीही। अच्छा तो गैस अभी तुरंत आया ना अच्छा हमर भी मत कहिनी हम बड़े खिस बरे त यही पे बना ले जाओ ना बनी बा हां
चुपचाप आज बनेगी चाहिए पनीर चावल और रउआ बनाई ठीक नु। अब बाबूजी कहाँ गइल है? अब तो ना बाबूजी अब अब बता ना ठीक है हाँ, जाए बताओ बाबूजी। गैस पर खाना बने के हाथ और टूट जाइए अच्छा प्लास्टर करावे के पड़ जाई। बतावा हो दादा जे तने दिया त लिया था ना उतने इनके छाव भाव घेरले बाटे मुंह पे। इनके मुंह बाटे 1 रुपया भर मुंह बाटे दोनों के बाप बेटा के जंगल टूटल बाटे के कहू काम ना धाम करे के बाटे। जब देखो तब एगो बाकी हमार मुंह देखी या बूढ़ा के अपन मेहर के मुंह देखी। मैं तो मुंह है ताकत ना सा हम का करी हम लइका हनी के जाके बाहर कमाई। बाप रे बाप रुक बताओ तनी। बाप रे बाप सुनत घर के काथा ना एकदम पा गई बड़ी। गाँव में रहल बढ़िया बा 4 आदमी से भेंट करवा 2-4 बात होई नेता नुक्ति कहाँ जीतत हवा कहाँ हारत हवा उ बढ़िया है। भलो चाह पी के हरे राजीव घरे ना रहा गोड़ा धरे मान जा चुपचाप मान जा। प्यार से बरसनी है रउआ के हर से परेशानी है रहुआ जहाँ ले पैसा वाले बरसात भई रही नु ओइजे से परेशानी है। समझ में मेरे आवत घरवा में गई रही आ थाती मार बोटरा के अरे नतिया मार सोना का मुठिया नु जन घरवा में गई थाती के मार गड्डी लेके आईनी उहे घरवा में से आई रही। तो बर्तन मांजी अब अरे बाप रे बाप तो बर्तन का हम मांजी हमारे घर में जांगर बाटे टूटता है चुपचाप बर्तन मांजी हम नहीं मान जाओ वाला तू कहाँ अगुआ उठ के हमके फंसाई दे रे दैया। रुपया के बेर में बड़ी अगुआ के चुम्मा लियात रहे कि अगुआ तू बड़ी सुंदर बाला तू नीक बाला कि हमारे कितना दिया बा देला आज फंसा देलस। हाँ फंसा दल से ऐसे तो फंसा फंसा नहीं देला? आज तक कदर बर्तन फिर धोवा का देर काबू के बुढ़ा हमर साया चली पीछे चली ये ना धोआईम जो अरे बाप हो बाप का है भगवान कवाल ऐसा कुल कल युग में हो और बताओ पतवा कहते से कि बर्तन के जगह पर चोली दो। अरे राम राम अरे भगवान एक से बढ़िया बर्तन धोला काम कही कोनो बात ना है का करे का मर्द के काम कोनो भी काम कर सकता है। एको क्या दिखा दे कि हम का चीज है बर्तन फेंके गोलिए ना हम बर्तन ये एकरा मुंह पर फेंकब ई जौना घमान में या कि हम तिलक दे के आइल बनी दहेज दे के आइल बनी दहेज में तोरा याग ना लगा देनी बता देखी कि देवर के दिल भौजी आ सुघर तो हम बटले न बनी हई ना आइल भी एगो सारा दहेज लेके आइल भी ठीक बा ई सारा हमरा काट के ने से देती है सुघर तो बटले बनी ये खातिर कुछ कहा बैगन कौन है ये लोग कहाँ से आते हैं अरे राम को नाती अरे मुंह देखा रे मुंह चुप हाथ जन मुंह लेके करत काची करत ले मोय हई हमर फेस पर काहे बिग दले का हटे तार माई ना मर गरे कफनवा ना फुकाई उहे कफनवा रखा तो का करिए करा आइजा परवल का हैं तो काय करे के बा हैं? चलो पीछे से पहले चल पीछे ए तई बतिया बढ़िया से बोल सकत लू अभी फेस कितना सुगर स्मार्ट बॉय इसमें इंग्लिश सीख ले बन स्मार्ट बॉय हम अपने नैहर के ना पढ़ा लिखा है कि हानी चलो अच्छा बुझा गेल कितना पढ़ल पड़ू तो चलो का करे के बा खींच दिया के ना करे जा हम लिया के जात दो देख दो जमाना के बा कौन है के 3 लाख 3 दिन में साल देखा कैसे जानत लगा कोमा के लेके आई सर देबो कली सा आ कमो कली सा नौकरानी बन के रहनी सा हमारे बाप हमके रानी बना के पल ले बते जा रानीए बन के रह ठीक न तो काला से कुछ खड़े वाला नहीं थी चलो भतीजा के तो बियाह खत्म हो गई और एगो भतीजी रह गई बियाह तो चलो ओकर अगला साल होई तब तक ओकरा के सामान मान खरीद के रख लेब साड़ी ओड़ी साड़ी वो अपने भतीजी खातिर खरीद लेबे को टोई खरीद ले अब हम का करी समझे में नहीं क्या ना रोबर बरता ना सल बरता हां नहाए ला भेड़ुआ अरे ओकरा बाप बर्तन मा था तार माई दे के गोलिया कि बर्तन माजा ठीक लोग रहा ना का हला के बड़ा हई तब तो उहे भेजल सब पीछे खाती
तोरा के हां लुगा झूला अरे लेके दादा हो दादा बाप बेटा के पूरा नौकर बना दे बिया कैसे फीचत रहे रे अब तो उसका अथु है लुगा झूला देले बिया फीचा तो ला तो 3 लाख रुपया ले हाल लगा था कि 3 दिन में ना 1 दिन में खप आ जाए तो तू ही ना दहेज खाती हाय दहेज के लड़ रहा अपने फसल हमरो के फसबला माजा बर्तन माजा ठीक बटे बदे कर हां तो माजो हमार तो ढेर आराम बा चलो ठीक बा माजो आवत ये अलग बात बटे चाहे कइले बिया लेकिन जब दर तहरा लूड़ा चला के बेहतर घुमा हमार देखो अरे बेड़ुआ तोरा के निकला था हमार रोवा लगावल बड़ा था तो करो के करबो कोच के बा सुने वाला ई जो चल अब गावे दे कि पपरोहिया मिला रही हो ठंडा बोला मजी अंडा दिया हां ते का करता रे बर्तन धोतनी तो का करी हमार गाना गावत रही पतोहिया ले आ देख के तारा ए तू मिर्गी अरे हमार फुलावा के रही तू चल गा जालू तो करे जवा मैं कू के रही तो रानी तो का कर जाई ना भतीजा के बियाह रहे तो पतोहिया कहां बिया रे अरे तोरा पतोहिया के आग लागो तू हे तो आग लागो ले बिया करे में लुगा फिचता रे नती मेहरारू के करेजा पे बैठैबा कि सर पे बैठैबा हां कहां बैठैबे ई का करता रे हां कहा पूछतन तोरा ले उ कहते कि 3 लाख लेके आइल बड़ी तो मैं एकदम रगड़ देम हम उहे का? करती है 3 लाख लेके आइल बिया त रगड़ दे मैं आ कहां बिया सुना ना 3 लाख रुपया लेके आइल बिया त मोरा से लड़का से कपड़ा धोवाई आय हाँ, का ओकरे बिया? खातिर जवान को ले रही सुना ना तो हार काम के बा कनिया हां भेजवा दो 2-4 ए मुट्ठी चला कनिया कनिया के गोली में तो हार का पीछे के बताओ जल्दी एकदम मुंह बंद करके रही एकदम बंद करके रही पानी आ जा चलो यार घर में एक कोई भी फोन ना तोनी के करे के चाहिए फोन कर देती है उ का जी हां मम्मी क्या करवा हटी हाय कुल का होता का होता हाय लड़का देख ली अपने आँख से का होता बर्तन माजता अब जो 3 लाख रुपया ली या सोना के सिकड़ी एगो बाबू 3 लाख रुपया दुनिया में देले बड़न आप के 3 लाख रुपया नहीं के मिलल मोटैया देख झाड़ दे चुप रहा था समझ लू ना देखो देखा अपना काट में रहा अभी तेरा अरे बाबू के तोहनी क्या बोला काट में रहा तोनी तोहनी का लिया के जाई तो नहीं का होगा तो सब हम जानता नहीं थिनू मैं कपड़ा बर्तन तोरा धोए बा चल रह जा के हां चलो ना धो कैसे ना धोए हो कहीं के धो 3 लाख सिकड़ी तू ले 3 लाख हां फोन पर 3 लाख मैं के बोला हाँ, फोन। चल तैयारी कर फोन बाबूजी दिया था फोन द फोन द फोन ना तो फोन दा तू रानी हमारे बाबू कर गांव में हला टोला समाज सब अभी परल हाथ में तेरा फोटो खींचाता नीचे भाई फेंक करू बबले दा फोन करी चला तू ऐसा बात है ना तू ड्रामा ढेर करता है ठीक है हाँ। ड्रामा बाजी हम ना चाहते भेड़ुआ तो ये तना मार पहले चल के फोन दीजिए चल जा घर में जगह तुम कोई आता ही रही मैं बर्तन ना कपड़ा भी होते रे बैग उठावा ओ मैं खा खा सा यार फासला ही होई जहर बा खा ला उही में जहर बाटे खा ला अब हमेशा के लिए टिकट कटवाई हम ना इधर आइला से हम डरा गई ए रानी होय देख ला पति का सोना डरा गई हनी आय डराइल बनी हम आय तो क्या करबे मार देबे के उखाड़ दे ऐसा कुल घर आने में ना हनी भाई के बोरा तोरी के पास वाली कौन घर से बिना घर दरसा हाथे ना हाथ तू का यार नाती तो गला तो जेबे कि ना जो भाग दो गला भाग तू ना तो वो चले यू हम रखे बड़ा जान मार दिया मिर्गी आ जा चल चल भेजवा तो नहीं हो नहीं है तार बाबू के बाबू नाम के ले जा सकन भाग दो गला आ बहुत न रोगिया हूँ ए करे हमरो आवेला ये करे भोसो लोग जानते ला तो जाने को तेज वाला जा हम तेज नहीं अपने खानदान के हम वैसा नहीं कि ना नहीं कि जो सब